के रई बेनो, अरे सांसी के रई बेनो, सांसी के रई बेनो। सो लगतन ढका करिया फूल गओ, सांसी के रई बेनो, लगतन ढका करिया फूल गओ। देखो, कृष्णा जी का कह रही? बोलो। ए सांसी के रई बेनो, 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 लगतन ढका करिया फूल गओ, ए सांसी के रई बेनो, लगतन ढका करिया फूल गओ। हाँ? हाँ, बोलो। करिया बेईमान, करिया बेईमान, करिया बेईमान। करिया बेईमान, करिया बेईमान, लगतन ढका वो तो सूंघ गओ। ए करिया बेईमान, लगतन ढका वो तो सूंघ गओ। क्या बात है। चलिए, भाई साहब का आशीर्वाद आया है, माता रानी कृपा करे। लेकिन कहना है, देखो बा बोली, मुँह पे बीड़ी सो मैं जानत, अबे अबे लो डर। बोली बेन, जब से हम पे बीड़ी, तब से हम जान पाए का। मुँह पे बीड़ी सो मैं जानत, अबे अबे लो डर रही। ए मुँह पे बीड़ी सो मैं जानत, अबे अबे लो डर रही। और ऊ भोले बाबा के संगे हो। अरे ऊ भोले बाबा के संगे बा गौरा का कर रही, का कर रही, ऊ की सोचो बेन। ए ऊ की सोचो बेन, परतई नैया चैन, लगतन ढका करिया फूल गओ, ए सांसी के रई बेनो, लगतन ढका करिया फूल गओ। और देखो, अगली बात बोली, देखो नैया मैंने गुइया इतनो लंबो करिया। भैया, बोली हमने अपने जीवन में नहीं देखो इतनो बड़ो। ये देखो नैया मैंने गुइया इतनो लंबो करिया। ये देखो नैया मैंने गुइया इतनो लंबो करिया। काय कित्तो हतो? तुम तो पूछो ना कितनो बड्डो हतो। कित्तो हतो बताओ। बहुत बड्डो हतो। अरे देखो नैया मैंने गुइया इतनो लंबो करिया। ओ जो करिया ओली में आओ। ओ जब करिया ओली में आओ, फेंकत भगी घंघरिया, घंघरिया मिच गए दोऊ नैन। हाय हाय। ए मिच गए दोऊ नैन, परतई नैया चैन, लगतन ढका करिया फूल गओ, सांसी के रई बेनो, लगतन ढका करिया फूल गओ। भौंरा उड़ जा रे, बेला कली में रस नहीं जा। हाँ? कह रहे, इन बेला कली में रस नहीं आ। लेकिन हम जो कह रहे हैं। बोलो। रस लेके ना जाने जो छेल बड़ूंगा, रस लेके, ये रस लेके ना जाने जो छेल बड़ूंगा, रस लेके, हाँ, रस लेके ना जाने जो छेल बड़ूंगा, रस लेके। क्या बात है। हम जाए कह रहे, धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। सुनो। पतो का? अरे जोर जवानी पर नहीं, हमको किसी का डर नहीं। जा रही हमें कने, पतो हमें का कने। इते की बात अब इतई हटा, ओ बिन्नू बेद की बात बता। कौन? माथे पेरी मातोन चढ़ी। आगे की कहो। हम कहें? बाप की दम हो तो। बाप की? हाँ। अरे चूल्हे के ऊपर हड़िया चढ़ी। नहीं। चटुआ घुस गओ टोन कड़ी। चटुआ घुस गओ, अच्छी बात। हमें तो बेई को ने। माथे पे मातोन चढ़ी। अब बोलो, अब का करें? बता तो रे। हाँ। चूल्हे के ऊपर हड़िया चढ़ी, चटुआ घुस गओ टोन कड़ी। चटुआ घुसो, हमें का घुसने? हमें का पता? तुम बताओ। अरे तुम कह रहे माथे के ऊपर मातोन चढ़ी, सो कह रहे हैं हम। इते की बात इतई हटा, ओ अब तो बेद की बात बता। माथे पे मातोन चढ़ी, पूरो घुस गओ टोन कड़ी। अरे यार, तो वही बात है, वही बात है यार। तो फिर काय नहीं कह रही तू? कैसी? ए धना, तू बता, क्या तुझे है पता? आओ। ए धना, तू बता, क्या तुझे है पता? सुनो, हम ना होते तो फिर कैसे चलतो नाम तुम्हारो। हाँ। भगवान कसम। अच्छा। हाँ, हम नहीं होते, हम नहीं होते, विजय नहीं होते, सो तुम्हें को पूछ रहो? हमें। और तुम जैसे 17 हते। अरे वाह। हम ना होते तो फिर कैसे चलतो नाम तुम्हारो ना, चलतो नाम तुम्हारो, जो तुम में पुरतो नहीं हम। का? अब तुम सोचो। का? हम का रामायण की, तुमन समझा सामान की, हम का कहें? हम बताएं? हम ना होते तो फिर कैसे चलतो काम तुम्हारो ना। तुमन बता लो। हम बता दें? ना चलतो काम तुम्हारो, जो तुम में पुरतो नहीं हम। अरे यार, हम बता दें? बताओ। रावण कह रहो राम से। अरे भारी बिटिया समझदार है, हैं? ई को मतलब? तुमका मूर्ख समझ रहे? तुम्हें ज्ञान है ई चीज को। तुम लेकिन चलो, दूसरी बताओ, दूसरी बताओ। बता जो तुम। हाँ। कि घुस गओ, घुस गओ आधी रात के लाला लाल चोंच को सुट। सो मैं तो 16 आना सासी कह रही, तुम्हें सुलझ रही गप। गप नहीं, रात के उड़ गओ पोक। नहीं। ए। तुम बताओ, रामायण की बात है, तुमने पूछी, हमने बताई, लेकिन अब तुम रामायण की तो हम कह रहे हैं, हम कब कह रहे हैं, हम घुस गओ आधी रात में लाला लाल चोंच को, सो मैं तो 16 आना सासी कह रही, तुम्हें सुलझ रही गप। गप बहुत अच्छी, लेकिन दूसरों पूछे। तुम पहले हमें बताओ। फिर तुम अरे घुस गए, घुस गए आधी रात में लंका में बीरा हनुमान। तुमसे की ना पूछी, हम इनसे अब कहूँ, सुनो, अब कहूँ पूछी उलटी। घुसतन मिल गई एक डुकरिया, सो मारो डंका ले ले प्राण। प्राण। और अब कहूँ पूछी ऐसी वैसी बिन्नू पटा ले दोई। हम आई। हाँ। तुम्हारे दद्दा है मड़वाई में, उनने नहीं पटा पाई। मड़वाई में दद्दा, मड़वाई में तो सुनो। दादा है बैठी। हमारी सुनो। ए धना, तू बता, क्या तुझे है पता? तोरो बाप तो बैठो रत्तो दिन और रात जुआ। पता नहीं जानत कैसे होत। विजय को पता है। बे जानत, अकेले बे नहीं जानत। बे तो जानत के मम्मी ने सिखाओ। नहीं जानत? हाँ। हाँ। तोरो बाप तो बैठो रत्तो दिन और रात जुआवे। लेकिन कीने पेड़ो इतनो बड्डो पहलऊं पहल कुआवे। जा बता। कौन सी? एक दाव। कीने पेड़ो इतनो बड्डो पहलऊं पहल कुआवे। या तो वही बताओ, हमें नहीं आवत। तुम्हारे बाप को तो टेम ही नहीं तो। हाँ? हमारे बाप पानी वानी भरावे जाते ही नहीं। खुद मंगूरो कौन न डार दो इतनो बड्डो। जी, कुआ मुआ की चर्चा नहीं हम जानत। हमने का कही, हम कत रामायण की, आदमी को लगा सामान की। ईसे हम जाए कह रहे, तनक हंस बोल लो, तनक हंस बोल लो, चलती बिरिया, तनक हंस बोल लो, चलती बिरिया। काहे? लेकिन हमें तो तुम बताओ कि कीने पेड़े कुआवे। मंगूरो। हम जानत नहीं मंगूरो काय से कत। आलो को तो डार। काय से कत मंगूरो? मंगूरो नहीं जानत तुम। मंगूरो बहुत अच्छो होत, चिकनो होत, हाथ फेरो सो अच्छो लगत। वो अगर कहूँ में कांटो मांटो होए का सो पक उठ जात। सो काय से कत? मंगूरो नहीं जानत तुम। घूरो जानत तुम। मछरी जो होत, ऊके खसम से कही जात मंगूरो। तो मंगूरो नहीं जानत। ई कामन में तुम्हारी खोज से हमें का पता है? अरे यार, तो मतलब वो मछरी के तो भाई हाँ, जो जे काम करा तो उन्हें पता है कि हमें है पता। तो हम लोग से लोगाई कैसे कहते हैं? तो हम मंगूरो नहीं जानत। तो फिर तुम काय पूछ रहे हैं? ऐसो पकड़तन बनत भज्जा, जैसो आदमी में गिलाव लग जाए, अच्छो नीखरा और बढ़िया अपन पकड़ो हाथ, तो ऐसो सट चले आओ। तुम कबहूँ मुड़ी ताई से हाथ फेरियो नीचे ताई। विद्या की सो मंगूरो। आलोक नहीं, आलोक की तो घाय सबरी पकड़त। तुम पे पकड़ने बताओ। हमें तो डर लगे। काय तुमन को पकड़ने मंगूरो? हैं? हमन सब ऐसे ही हैं। हमारे बलराम दाऊ को घूरो। हैं? तनक हंस बोल लो, चलती बिरिया। चलती बिरिया, तनक हंस बोल लो, चलती बिरिया। तनक हंस बोल लो, चलती बिरिया, तनक हंस बोल लो, चलती बिरिया। तनक हंस, ए तनक हंस, तनक हंस, ए पूजा। बोलो। तनक हंस, तनक हंस, तनक हंस बोल लो, चलती बिरिया, तनक हंस बोल लो, चलती बिरिया। लेकिन तुम उनसे के वो बस बंद ही कर रहे हैं। हंस हीरो ललीना।